देखी भैया कोरोना महामारी में फसल एगो पति देव के बारे में अपन सखी पूछा तारी कि सखी तहर पति देव दिल्ली नौकरी करे गई रहन आ कोरोना महामारी फैलल बा तो वहाँ के ठीक बानी कि ना तनी बताओ हमरा के कि हमार जीजा जी हमार पाहुन कैसन बड़े तनी फोन पर साफ साफ बताओ कि वहाँ के सुरक्षित बानी कि ना। तो देखी सखी अपना सखी से कैसे बताओ तारी फोनवे पर सुनी सब है भैया। आवतानी पैदल चल के दिल्ली से सोना सखिया, आवतानी पैदल चल के दिल्ली से सोना सखिया, जुलुम कैलस हो करोना ए सखिया, जुलुम कैलस हो करोना ए सखिया। बंद भइल फैक्ट्री बंद भइल रोजगार हो, पिया परदेसिया लौटी आवेलन बिहार हो। हाँ बंद भइल फैक्ट्री बंद भइल रोजगार हो, पिया परदेसिया लौटी आवेलन बिहार हो। बात नया छूटा देसा वाके कोना कोना सखिया, बात नया छूटा देसा वाके कोना कोना सखिया, जुलुम कैलस हो करोना ए सखिया, जुलुम कैलस हो करोना ए सखिया। मचल हाहाकार बाटे दुनिया जहान में, इंडिया अमेरिका और स्पेन या जापान में। ये सखी मचल हाहाकार बाटे दुनिया जहान में, इंडिया अमेरिका और स्पेन या जापान में। लालन भोजपुरी कौन कैलस जादू टोना सखिया, पूछो तारे बबलू कौन कैलस जादू टोना सखिया, जुलुम कैले बा करोना ए सखिया, जुलुम कैलस हो करोना ए सखिया। आवतानी पैदल चल के दिल्ली से सोना सखिया, आवतानी पैदल चल के दिल्ली से सोना सखिया, जुलुम कैलस हो
कोरोना ए सखिया मोटिया लोगनु